कोट जी प्रेस क्लब ॿाहिरां जिते जेको आहे आबशाह ऐं जेको आहे बुशरा राजपर सां जेको आहे सो थियल ज़्यादतीअ ख़िलाफ़ु जेको आहे सो स्टेप जेको आहे सो फाउंडेशन तरफ़ां जेको आहे एहतजाज कयो वियो आहे। अचो त एहतजाज कंदड़नि सां ॻाल्हि ॿोल कयूं। चीफ जस्टिस साहब के, वज़ीर आला सिंध के, IG सिंध के, त अहिड़नि जेको किरदार आहिनि माण्हू उन्हनि खे सरेआम फांसी ॾिनी वञे। चीफ जस्टिस के भी ऐं पाकिस्तान हुकूमत के भी अपील था कयूं त कोई अहिड़ो कानून पैदा कयो जेको माना इन्हनि अहिड़े बेकिरदार माण्हुनि खे फांसी ॾिनी वञे सरेआम। हे मासूम ॿारनि सां रोज़ रोज़ जिनसियूं ॾाढायूं। असांजे पीरगोट में कुझु महीना अॻु में इहो वाक़ियो थियो, वरी दादू में थियो, कश्मीर में थियो। पहिरियों पीरगोट जो वाक़ियो, उन खां पोइ लाड़काने जो वाक़ियो, जेको हे कल्ह वाक़ियो थियो आहे मासूम छोकिरी जो 3 सालनि जी एज आहे हुनजी। अहिड़नि दर्दनि खे सरेआम फांसी ॾिनी वञे। मासूम ॿार आहे ऐं उनखे अहिड़े दरिंदे वहशत जो निशानो बणायो। कैमरामैन मुर्तज़ा राजपर सां गॾु साजिद राजपर, सिंध TV न्यूज़, कोट जी।